डॉक्टर करिश्मा। हाँ, रिया। विजय। लिसन विजय, प्लीज और सस्पेंस मत क्रिएट करा। बतावा ना कौन सा बड़ खबर है जो तू हमके बतावे वाला रहला? बतावत हई पहले सबके बुला तला। ओके बेब। गाइस गाइस, का भाई का बात है? नाउ टेल अस। बहुत जल्द पता लगे वाला हा जेकरा खातिर हम तोरा के यहाँ लेके आए रहनी। और ऊ का रहल? बतावत हई। हे रिया देखा, उ रहल तोहर सरप्राइज। अरे ई का मैसेज बा? मजाक की भी हद होखेला। तू ये दिखावे खातिर हमनी के यहाँ बुले ले रहला? अरे ना रिया, ये हमारा प्लान ना रहे। हम तो लिखवेले रहनी विल मेरी में ही। झूठ मत बोला विजय। अरे हम सच बोलत नहीं रिया, हम तोरा के प्रपोज करे खातिर लेके आ लेनी यहाँ पे। ये प्लान हम ही तो बुक कर ले रहनी। अरे ई के गिर रहा। चलो आप लोग पीछे हट जाएं प्लीज। पीछे हट जाइए आप लोग। हमनी के काम करे थी। सर पूरा बॉडी फट गया है सर। तनी देखा कर जेब में कोनो आईडी वगैरह बाका। ये आप लोग ही आदमी के ऊपर से गिरा देख ले रहनी? हाँ सर। सर वो एगो प्लेन से नीचे गिरल रहे और ओमे एगो मैसेज भी रहल। कैसन मैसेज? एगो बहुत बड़ कपड़ा रहल और ओमे लिखल रहे कि सब मर जाइब। प्लेन पे? जी सर। प्लेन पे इस तरह के मैसेज? सब मारल जीवा? सर हाँ हाँ पंकज, ई जेब में तो कुछ नहीं है। कुछ नहीं क्या? तेकर शरीर पे कोनो घाव के निशान, गोली मारे के चाहे चाकू के? नहीं है सर, घाव के कोनो निशान ना है। बाकी सर ई देखी, यहाँ पे कुछ अजीब से निशान है सर। निशान तेकर पूरा शरीर पे बा? सर एकर आंख देखी, खून के जैसा लाल बा। और एकर मुंह से झाग भी निकलल बा। सर हाँ? कहीं के जहर तो ना देहल गई है? ना फ्रेडी, जहर तो नहीं खिलागत। अगर जहर देले हो तो शरीर नीला पड़ जात। ये मामला कुछ और ही बा। लगत है निशान कुछ अलग ही बा। मतलब सर ये डेथ नॉर्मल नहीं है? लगत ऐसने बा। निशान देख के लगता कि मौत के वजह बहुत खतरनाक बा। और वजह का बा तो फॉरेंसिक लैब में ही पता चली। सर इट्स इमरजेंसी, वी नीड यू राइट नाउ। ओह ओके। सर पैसेंजर की हालत बहुत खराब हो गई बा सर, प्लीज Let आप me जल्दी check. चलिए। कम। हाँ सर। सर ऊपर। एक्सक्यूज मी, कुछ प्रॉब्लम है का? ना सर, सब ठीक बा सर। आई सी। हम CID से बानी। अगर कोनो प्रॉब्लम है तो बताई, आई कैन हेल्प यू। सर आप हमरा साथे ऊपर चली। दिस वे सर। ई CID ऑफिसर बाड़े। सर ई पैसेंजर के तबीयत बहुत खराब होत रहे और सर ये 2 पैसेंजर हमारे डॉक्टर बाड़े। का भइल का इनके? सर ये आदमी मर चुकल बा। व्हाट? जी सर। कैसे? सर बहुत अजीब तरीका से मौत भइल बा सर। ये देखिए, समझ में नहीं आ रहा बा कि कोनो चीज की रिएक्शन है कि का। ये आदमी यहाँ बिजनेस क्लास में अकेले सफर करत रहल का? ना सर, सर ये इकोनॉमी क्लास में ट्रैवल करत रहले। बाकी बिजनेस क्लास खाली रहे और इनकर हालत बहुत खराब होत रहे। ताकि लोग पैनिक ना कर जाएं, ऐसे इनका यहाँ ट्रांसफर कर देनी। आई सी। सर ये कहा? सर ई पर्ची इनकरे पास मिलल रहे। अगर पायलट प्लेन उतारे की कोशिश कैलस तब सबकर यही हालत होगी। ये आदमी के कौन भइला और खूनी प्लेन में ही है? सर मरे वाला आदमी के नाम राजेश बा और ये छोट प्लेन के पायलट रहल। ये प्लेन के बारे में कोनो जानकारी मिलल जौना से ये आदमी गिरल रहे? हाँ सर,
समंदर में वो प्लेन के मलबा मिलल बा, बाकी और कोनो लाश नहीं खे मिलल। लाश नहीं खे मिलल? मतलब प्लेन खाली रहल? सर तो फिर पायलट के प्लेन में से फेंकलस के? ना पंकज, प्लेन खाली ना रहे। जरूर वो प्लेन में केहू और रहे जे ई पायलट राजेश के धक्का मार के प्लेन से नीचे गिरा देलस और प्लेन क्रैश होके से पहले वो खुद भी पानी में कूद गई। जब आप लोग ये पायलट के पैसा देले रहनी, हमार मतलब बा राजेश जोन पायलट है, एकर बर्ताव कैसन रहे? ओकर बॉडी लैंग्वेज, बोलचाल कुछ गड़बड़ लागल? कुछ अजीब होके? ना सर, हम उससे मिलनी, ओके पैसा देनी और रिया के प्रपोज करे वाला मैसेज रहल बस। बाकी उस समय तो एकदम सही रहल। सर का अब हम नहीं जा सके नहीं? ना, जब तक आप लोगन के रिपोर्ट नहीं किया जाए आप लोग कहीं नहीं जा सकते। सॉरी। दया इधर आ सर। दया ये लोग से बड़े, इनके कुछ न भइल, इनके भेज दा। और वो पायलट राजेश यार, ओकर रिपोर्ट में बहुत कुछ मिलल है। ठीक बा, फिलहाल आप लोग जा सके नहीं। बाकी हाँ, जरूरत पड़ल तो फिर से बुलाए। ठीक बा सर। कहा सर ओकर रिपोर्ट में कैसे मरल हुआ आदमी? दया ओकर मौत एगो बहुत ही खतरनाक नर्व एजेंट की वजह से भइल। नर्व एजेंट? हाँ पूर्वी, एगो बहुते ही खतरनाक केमिकल होखेला जो कोनो भी इंसान के नर्वस सिस्टम के डैमेज कर देवेला। इतना खतरनाक केमिकल सालू के साहब एके दिले कैसे होगी? फ्रेडी, कोनो भी तरीका से देहल जा सकेला, पिए में, खाए में या इंजेक्शन से, कोनो भी तरीका से। केहू के से दर्दनाक मौत काहे दी? ऐसन का दुश्मनी होगी? और हाँ यार, ई पेन ड्राइव से जरूर कुछ मिले। एक कंप्यूटर में कनेक्ट करके देखा, हमके ई पेन ड्राइव एकर चमड़ी के अंदर से मिलला। अब तो आप लोग समझ ही गए लोहिबा कि हमनी का कर सकेनी। उम्मीद करताने कि आप लोगन के ध्यान अपना तरफ खींचे में कामयाब हो गई नी। ये तो खाली एगो सैंपल रहल। हमार बात ध्यान से सुना। फ्लाइट नंबर 471 के एगो यात्री अब तक मारल जा चुकल होगी और बाकी के भी एक एक कई के मारल जी हैं। तुहार होनहार ऑफिसर अभिजीत भी। अगर तू लोग हमार कहला ना मन ले तो। अभिजीत? ये पिक्चर के ध्यान से देखा। 8 घंटा के अंदर ये औरत के ढूंढ के हमरा तक पहुंचावा, ना तो सब के सब पैसेंजर वहीं पहुंचे हैं जहां से केहू वापस ना आ सकेला। और इता खाली शुरुआत। अभिजीत के साथ साथ ही सारा पैसेंजर भी मारल जी हैं अगर हमनी ये औरत के ना ढूंढ पौनी। सर बाकी ढूंढल कैसे जाई? ना पता, एड्रेस कुछ नहीं के हमनी के पास, और खाली 8 घंटा बचल बा हमनी के पास। ई औरत एकरा खातिर इतना कीमती काहे बिया? फ्रेडी, एक बार ये औरत मिल जाए तो पता चल जाए कि औरत कीमती काहे बिया। फिलहाल हमनी के पास वक्त नहीं है। एगो काम करो, ये फोटो के लोकल इन्फॉर्मर और पुलिस स्टेशन और सोशल मीडिया पे फैला दो। जल्दी से जल्दी औरत के ढूंढे के होकी हमनी के। तब तक हम अभिजीत से कांटेक्ट करने की कोशिश करता नहीं, पता तो चले कि फ्लाइट आखिर भई का रहे। घबराए के कोनो बात नहीं किया, कोनो न कोनो रास्ता निकाला। आप एगो बात बताई, ग्राउंड पे केहू से कांटेक्ट करे के होके तो कोनो रास्ता बा? प्लेन में वाईफाई बा, ओकर थ्रू कम्युनिकेट कर सकेनी Good. सर। एगो काम करा, एक तनी वाईफाई से कनेक्ट करा। सर ये कंटेजियस तो नहीं है? देखिए, अगर ये कंटेजियस बात शायद हम लोग अब तक इन्फेक्टेड हो चुकल बानी, हो भी सकेले और शायद मौत भी हो सकेले सर। दया यार, एगो गड़बड़ी हो गई है। जौन प्लेन में हम सफर कर रहल बानी उमे एगो मर्डर हो गई और खूनी प्लेन में। एगो काम करा, जितना भी पैसेंजर बाड़े सबका डिटेल निकाल ला। देखा केहू के क्रिमिनल रिकॉर्ड तो नहीं है। फ्लाइट नंबर 471। पूर्वी, फ्लाइट 471 में जितना भी पैसेंजर बाड़े और क्रू मेंबर्स बाड़े सबके डिटेल्स निकाला जल्दी। सर सब लोगन के बिहेव करे के है कि कुछ भइल नहीं के, एकदम नॉर्मल रह गया। ओके? और आप सीसीटीवी मॉनिटर पे नजर रखा, सब पैसेंजर के हावा देखा, कोनो गड़बड़ लागे तो बताइए। ओके सर। तब तक हम देखा था नहीं ये आदमी के साथ का भइल है। ये लोगन के खाए पिए खातिर कुछ देले रहला? हाँ सर, पहले से दिहल जा चुकल बा। तो कौन का खैले रहा? बतावल तो मुश्किल बा कि का खैले बा, वो लोग खा चुकल बारे। और हाँ सर, कुछ लोग गली के पास बैठल रहले, वो लोग खुद से ही ड्रिंक ले रहे। खुद से ड्रिंक कैलस? ठीक है, वो लोगन पे नजर रखा।
हो सकेला कुछ मिक्स करके देले होई, चाहे मिक्स करे वाला होई हैं? केहू के कुछ बताइया मत, केहू के कुछ पता नहीं के चले के चाहिए ना तो खूनी चौकन्ना हो जाए। कुछ भी गड़बड़ी लागे तो हमरा के इन्फॉर्म करिए, ओके? एक्सक्यूज मी मैम, सर आप वो मरे वाला आदमी के पास रहनी ना? यस सर। केहू पे शक है आपके? ना सर, हमके केहू पे शक नहीं खे, हम तो केहू के देखनी भी ना। आई सी। सोनाली नाम है आपके ना? कैरी ऑन। यस सर। यहाँ फ्लाइट में एगो सोनाली नाम के अटेंडेंट भी आ। सर 1 घंटा हो गई बा, वो औरत के बारे में कुछो पता नहीं के चलल सर। हाँ पूर्वी, खाली 7 घंटा बचल बा हमनी के पास। चाहे कुछ भी हो जाए, वो औरत के ढूंढे के ही होगी। यहाँ फ्लाइट में एगो सोनाली नाम के अटेंडेंट भी आ, ओकर तनी डिटेल निकाला, गड़बड़ लग रहा बिया। पूर्वी, ये क्रू मेंबर और पैसेंजर के लिस्ट आ गई ना? तनी देखा, ये फ्लाइट अटेंडेंट सोनाली एड्रेस का बेकर। सर सोनाली के बारे में का पूछताछ करे के हा? आपके बानी? जी, हम सोनाली के हस्बैंड बानी। ये हमार भाई हैं और ये हमारा बेटा। ये फ्लाइट में जाए से पहले सोनाली के बर्ताव कैसन रहे? का भेल सर, आप ऐसे क्या पूछ रहा है? हमने के सोनाली के बारे में जानकारी मिलल है कि वो गलत लोगन के साथ मिलके कुछ गलत काम कर रहल बिया। आप ही कैसे बात कराता नहीं ऑफिसर? सोनाली भाभी तक कोनो गलत काम कर ही ना सके नहीं। वो जांच के बाद साफ हो जाए। अच्छा, सोनाली का कमरा दिखा सके नहीं? हमने लोग तलाशी लिहल चाहता नहीं। सर ओकरा खातिर तो आप लोगन के सर्च वारंट लेके आवे के पड़ी। सर्च वारंट? बेटा तू अंदर जा। तो जब वारंट आ जाए तब तो आप तलाशी लेवे देब ना? जी, सर्च वारंट आइला के बाद तलाशी से के रोक सकेला? फिलहाल तो हम नहीं जा रहल बानी, बाकी ये मत समझिए कि सीआईडी से आपके छुटकारा मिल गई। चलो। पंकज, मोबाइल निकाला जल्दी। जब तक कि सीआईडी के लोग सर्च वारंट लेके ही है ना, तब तक हमने के काम भी हो जाए। चला वहाँ, चला बैठा उधर। कुछ तो गड़बड़ बा। सर कहीं भाई बंधक तो ना बना दहलस उ लोगन के? हो सकेला कौन भी तरह हमने के अंदर घुसे के होगी। अरे तू अंदर कैसे आया रे? यहाँ पे क्या करता तू? अरे भाई साहब, हमार मोबाइल रह गए थे। ये देखिए, ये देखिए, देखिए ये फोन रह ना करी गया। हा। ओहे ले आइल रहनी। यहाँ पे क्या करता तू? अरे आप हमार बात नहीं समझ रहा सर। अब जब तू सर्च वारंट खातिर डिमांड कैला ना, वही वक्त समझ गए रहनी कि भाई ना भाई के भेष में भेड़िया बा, समझ ले। सर अच्छा भइल आप लोग आके हमरा के बचा ले। कल रात से ही आपन ही घर में बंधक बना के रख ले बाड़ा ये आदमी हमरा के। बाकी हमारा बेटा कहाँ? हमारा बेटा कहाँ है? घबरा मत पंकज। सर हमारी बीवी के बचा ले। ये आदमी उसे न जाने क्या करवावे के चाहता।
कुछ ना कर पाए हैं ये लोग। प्लेन में जितना भी आदमी बाड़े ना, खाली उनके मौत के तमाशा देखे हैं ये लोग। सोनाली के ब्लैकमेल कैला, वो फ्लाइट पे कुछ गलत काम करवौला तू लोग, हाँ? अभिजीत के मैसेज करे के पड़ी। हेलो, हाँ हाँ बोला। गुड, वेरी गुड। सर एगो लड़की मिलल बिया, वो औरत के बारे में जाने ली जेकरा हमने ढूंढ रहल बानी। गुड, चल। सर ई दोनों वो लोग बाड़े जे बार बार अपन सीट से उठ के जा रहल बाड़े। कौनो तरह बात बात में इनकर असलियत पता करे के पड़ी। अगर इनके भनक लग गई, पूरा मामला उल्टा पुल्टा हो जाएगा। काबिल सर, कोनो प्रॉब्लम बा? प्रॉब्लम अब रहल नहीं खे। एगो काम करा, उन पे नजर रखा, हम अभी आ बताएं। ओके। एनीथिंग एल्स सर? मैम, वो दरवाजा कैसे लॉक हो गई, प्लीज देखिए आप। ओके। सोनाली, यस सर। हमके पता चल गई है कि प्लेन में जो कुछ भी हो रहा है उमें तू भी मिलल बालो। ये आप का कहतानी सर? ड्रामा नहीं के, समझ लू। हमके मालूम है कि तोहार परिवार के ब्लैकमेल करल जात रहे, बाकी घबराई मत, उनके बचा लेहल गई है। आप सच कह रहल बानी का? एकदम सच, बिलीव मी। तू ये बतावा कि का चल रहा है प्लेन में, के ब्लैकमेल कर रहा है, खूनी के हैं? सोनाली, देखा, डराए के बात नहीं खे। खूनी के ब्लैकमेल कर रहा है, हमके प्लीज बताइए। सोनाली, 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 संभाल के। ओह नो, संभालिए अपना आप को। सोनाली, डॉक्टर जी प्लीज जल्दी आइए। सोनाली प्लीज जल्दी बतावा, का करे खातिर कहल गए रहे तो के? सर हमके ड्यूटी फ्री से एगो पैकेट लेवे के कहल गए रहे। हाँ। और प्लेन में ओके स्मगल करे के कहल गए रहे। प्लेन में स्मगल के कहले रहा? सोनाली प्लीज, के डॉक्टर देखी तनी। सोनाली के कहला? ओह माय गॉड। सोनाली, सॉरी सर, वी लॉस्ट हर। सर ये बाबू कॉलेज जहाँ से वो लड़की के फोन आयल रहे। आप लोग सीआईडी वाला बानी? हाँ, आप ही फोन कैले रहनी ना? जी हाँ, जैसे ही हम सोशल मीडिया पे ओकर फोटोज देखनी, हम ओकरा के पहचान लेनी। के भी आई और नाम का है कर? सर ओकर नाम राधिका बा, एगो मेड भी आऊ। कुछ महीना पहले वो हमरा यहाँ भी काम कैले रहल। एगो मेड के काम करे वाली इतना बड़ गैंग में शामिल भी है। कहाँ कनेक्शन हो सकेला? ई वक्त ई राधिका कहाँ बिया? सर अब वो कहाँ भी है ई तो पता नहीं खे। कुछ 4 महीना पहले वो अचानक गायब हो गई रहली। और ई राधिका के घर देखले रहलू तू? रहले कहाँ हो? मम्मा के पास ओकर आईडी प्रूफ होखी, ओमे आपके एड्रेस मिल जाए। सोनाली के बॉडी के ठीक से ऊपर रख देलस। वक्त बहुत कम हा, 3 घंटा बीत गए बा, अलर्ट रही है। कुछ देख लू? सर जोन 2 लोगन पे आप नजर रखे खातिर कहले रहनी, वो अपन सीट से हिलल भी नहीं खे। सर सब के सब आईडी और उनका पे जौन एड्रेसेस बा सब नकली बा। ओह, तो ये सारा फेक आईडी बना के कुछ बड़ा करे वाली रहल। काम नौकरानी के और इरादा इतना शातिर सर। 4 घंटा बचल बा सर, कहाँ ढूंढा बोकरा? जहाँ जहाँ काम कैले बिया वहाँ वहाँ पूछताछ कैला? हाँ सर, केहू भी ओकरा बारे में कुछ न जानेला। बाकी एगो बहुत अजीब बात पता चलल बा। वो का? सर जितना भी दिन वहाँ काम कैले बिया, ऊ दौरान ओकर आसपास के घर में बहुत चोरी भइल बा। ई देखी सर।
अगस्त से लेके दिसंबर तक वो इलाका में 6 चोरी भइल बा। सर, राधिका ही अगस्त में काम करल शुरू कैले और दिसंबर में गायब हो गई। कहीं ई चोरी में वो शामिल तो नहीं थे? जाहिर सा बात बा, बाकी इतना खतरनाक लोगन के मामूली चोरी करे के का जरूरत बा। और सर चोरी भइल सामान के लिस्ट, कैश, ज्वेलरी, इलेक्ट्रॉनिक्स और पेंटिंग्स। सर, ये सब चीज तो बिक गई होगी सर। बाकी ब्लैक मार्केट में पेंटिंग्स बिकल बहुत मुश्किल है सर। हाँ, तो ये बाकी के सामान जहाँ ये लोग बेचले होकी हैं वहाँ से इनके बारे में पता चल सकेला। हाँ सर। एगो काम करा, हमनी के खबरी के जरिए मार्केट में ये बात फैला दा कि जे केहू के पास भी चोरी के सामान हा, लूट के सामान वो लेके आवे। हमनी खरीदल चाहता नहीं। मतलब सर, हमनी लोग नकली बायर बनी और चोरी के सामान खरीदल जाए। हाँ, हो सकेला राधिका भी चोरी के सामान लेके आ जाए और हमनी के काम और आसान हो जाए। अरे कहाँ जा रहल बानी आप? हमके आप ऐसे ना जा हमके देखे सकेली। के अरे आप ना आ सकेली इधर। का ये सब खून? चुप, आवाज नहीं खे, आवाज ना, समझ ले। मालूम रहे हमरा के कि फ्लाइट में कुछ ना कुछ तो गड़बड़ चल रहा। का भइली दोनों के? कुछ ना भइल बा, आप अपन सीट पे जाके बैठी। हमके ना जाए क्या अपन सीट पे? अब आप फ्लाइट की लैंडिंग करवाई, हमके यहीं उतरे क्या? आप बताएं क्या कर रहा है? सर, एक मिनट, सर इनकर हाथ में। ये कब भइल तो के? हाँ? का ही सब? एक मिनट, का? एक मिनट बैठी आप इधर। मिनाली, डॉक्टर जीत और करिश्मा के जल्दी बुलाए। ओके सर। आप कोनो पैसेंजर के छोड़ले रहला हैं? ना था, बाकी हमके बहिल कहा। कुछ ना, सब ठीक हो जाए, डॉक्टर आ रहल बानी, ठीक है? आप घबराई मत, देखा कहाँ रह गए। जी सर। ये हो का रहल? का यार पाया, यहाँ वो आदमी दिखत नहीं के। जगह तो यह है ना? सर भरोसा रखा, आज तक हमारा काम कबो फेल भइल बा का? भरोसा रखा। अरे टाइम नहीं हमनी के पास। लगा तो यह राधिका बिया। माल तो सही बा, हमनी के मतलब के नहीं खे। मैडम ही चेहरा से कपड़ा तो हटाई, चोरी के माल बेचाइल बाड़ू। यहाँ डर कौना बात के? अपन काम से काम रखी, पैसा दो और माल ला। माल ले लेनी समझा, बाकी चेहरा देख ले बिना हमनी पैसा ना दे। ई का बदतमीजी बा? ना ना, बदतमीजी नहीं खे, चोरी के माल खरीदे के नियम बा। आप हटाइब की तो राधिका नहीं है। सर, वक्त भागल जा रहल बा, हमनी के पास खाली 1.5 घंटा बचल है। पूर्वी, तनी चेक करो। सर पेंटिंग्स बा जो 4 महीना पहले चोरी भइल। माल तो बहुत अच्छा बा, चला काम के बात कर जाओ। राधिका कहाँ भी है? कौन राधिका सर? हम कौन राधिका के न जानी नी। जितना पूछल जाए उतना ही बोला। राधिका कहाँ भी है? सर हम जानी नहीं राधिका के, बाकी वो कहाँ भी आ ये हमके नहीं मालूम। राधिका के कैसे जान ले तू? वही बताओ रहे लोगन के बारे में, कौन घर में है और कौन घर से बाहर गए है। तो कुल मिला के तू लोगन के खबरी रहे? हाँ हाँ सर, बाकी हम पैसा देते रहे नहीं काम क्यों करा के। अच्छा, और कहा जाने लग रहा बारे में? साहब खाली इतने जाने नहीं कि वो कठारवाड़ी में रहे ले, और कुछ नहीं के मालूम साहब।
पठारवाड़ी। सर ई पैसेंजर के हालत बहुत ही खराब बा, हमने एकरा ना बचा पाइब सर। ओह नो, 1 घंटा से भी कम वक्त बचल है। टाइम खत्म होते ही खूनी न जाने काका तबाही मचाई। सर प्लीज कैसे भी करके बाकी पैसेंजर्स के बचा ली सर। डॉक्टर हम लोग कोशिश करत हन, घबराई मत। सर प्लीज जल्दी चली, पैसेंजर्स हंगामा कर रहल बाड़ी। राधिका कहाँ भी है? पता ना कहाँ भी हमने तो 3 साल से राधिका की सूरत ही ना देखनी। हमने राधिका के घर से निकाल देले रहनी। काहे निकलला घर से? वो कईयो बार चोरी करत पकड़ेले रहली, ऐसे पापा ओकरा घर से निकाल देले। हम राधिका के साथ सब रिश्ता नाता खत्म कर देनी। सर अगर इनका नहीं खे पता तो फिर केकरा पता होगी? सर अगर राधिका हमने के न मिला तो प्लेन पे जितना लोग बाड़े सब मारल जाए सर। पूर्वी, आप तनी हमने के साथे चले। वो आपके बेटी बिया जी, का भइल बा ओकरा के? बीमार बिया, जेनेटिक डिसीज। आप काम का करनी? क्लर्क बानी हम, गवर्नमेंट जॉब बा। बेटी की बीमारी में तो बहुत खर्च होत होगी जी। कैसे उठावे लो इतना खर्चा? जैसे तैसे मैनेज कर लेवे नी, यहाँ वहाँ से उधार लेके। माँ बाप के खर्चा भी आपे उठावे नहीं? हाँ, बाकी आप लोग ये सब काहे पूछा था? यही से कहे कि हमने के लागत है कि आप हमने से कुछ छिपा रहल बानी। हाँ? हाँ, छिपा रहल बानी। मिले नहीं हम अपन बहन से छिप छिप के। तो आपके बच्चे के इलाज के खर्चा राधिका ही उठावे ले? हाँ, बाकी वो गलत नहीं खे। वो जौन भी कर रहल बिया अपन परिवार खातिर कर रहल बिया, अपन परिवार खातिर लोगन के खून कर रहल बिया। वो ठीक बा जी? ना ऐसा ना हो सकेला। ऐसा भइल बा, राधिका खतरनाक लोगन से मिलके कुछ गलत काम कर रहल बिया, जेकरा वजह से कुछ मासूम लोगन के जान खतरा में बा। प्लीज कहाँ भी आओ, हमनी के ओकर से मिलल बहुत जरूरी बा। हमनी के पास वक्त बहुत कम बा। ये प्लेन में कुछ तो गड़बड़ बा, हमनी के बतावल ना जा रहल बा। सर कौनो गड़बड़ नहीं के, प्लीज आप सीट पे बैठ जाइए। मैडम, हमार बगल में जो पैसेंजर बैठल रहे कब से बाहर गए हा, वापस ही नहीं आइल। सर आप बैठ जाइए। कोनो प्रॉब्लम तो नहीं है ना सर, कोनो प्रॉब्लम नहीं के। अरे कैसे बैठ जाई? सोशल नेटवर्क पे रूमर फैलल बा कि ई प्लेन हाईजैक हो चुकल हा। का हो गइल? हाँ, एक मिनट, ऐसा कुछ नहीं खे, हाईजैक ना भइल बा। प्लीज शांति रखी, प्लीज बैठ जाइए अपन जगह पे। प्लीज साफ बताई एग्जैक्टली का भइल बा? का हमने सब लोग मारल जाए? देखिए आप सब शांत हो जाइए। सीआईडी ऑफिसर अभिजीत हमने के साथ ऐसा बाड़े। कुछ नहीं खे, आपके सब पता चल जाए। देखी सबके बता दे कि का भइल बा। पहले आप लोग अपन प्लीज बैग तनी चेक करा। देखी सर, आप अंधेरा में ना रखी, जौन भी कुछ बा सब साफ बताई। हाँ सर बताइए सर प्लीज। देखिए हाईजैक के कोनो बात नहीं खे, बाकी सच ये है कि हमनी के जान खतरा में। जान खतरा में बा? जान खतरा आप में लोग बा? अपन बैग चेक करे दी, हमें उनमें कुछ ढूंढे के है। देखिए अगर आप लोग अपन बैग चेक करे दे तो हमनी के जान बच सके। प्लीज कोऑपरेट करिए, कुछ ना होगी। मैं बैठी, हम लोग प्लीज कोशिश सर। करत हनी, इस सबके भलाई खातिर है। प्लीज और एक बात और ध्यान रखिए, केहू के शरीर में अगर कुछ लाल निशान दिखाई पड़े ना तो फौरन हमनी के बताइबा, ठीक है? तू अचानक यहाँ काबिल, सब ठीक तबा ना? सब कुछ ठीक नहीं है, यही से आइल बानी। ई सब के बाड़े और काहे लेके आयल बाड़ू यहाँ पर? धोखा देलू तू हमरा के? कोनो धोखा नहीं के देले, सैकड़ों लोगन के जान खतरा में बा, उ लोग के बचावे खातिर हम लोग आइल बानी। केकर जान खतरा में बा? और कौन सैकड़न लोग? तो हर फोटो बनाई? हाँ हमार बा, ये हमने के केहू भेजले बा। हमनी सीआईडी से बानी और जे भी ये फोटो भेजले बा उ लोग तारा ढूंढ रहल बाड़े। ऐसन कहा कैले बाड़ू तू? हम ऐसन कुछ भी ना कैले बानी और उ लोग हमके ना बल्कि हमार बॉयफ्रेंड विजय के ढूंढ रहल बाड़े। तो हर बॉयफ्रेंड विजय के काहे ढूंढ रहल बड़े उ लोग? विजय को गैंग खातिर काम करेला। कौन से गैंग खातिर काम करेला? कौन सा गैंग ई त हम नहीं जानत।
बाकी वो लोग बहुत ही खतरनाक बाड़े। विजय के पता चल रहे कि वो लोग देश में कुछ बहुत बड़ करे वाला बाड़े और एक खातिर वो उनका से अलग होके छिप गइल बा। ऐसा का करे वाला बाड़े वो लोग? विजय तोहरा कुछ बताओ ले? उनकरा पास एगो केमिकल बा, ओके नर्व विजन कहेले, जो बहुत ही खतरनाक बा। हजारन लोगन के मार सकेले उसे, और ओकर कीमत भी करोड़न में बा। विजय वो नर्व विजन के कैनिस्टर चुरेले बा, और यही वजह से वो कैनिस्टर खातिर ही लोग विजय के पीछे पड़ल बाड़े और ओकरा तक पहुंचे के जरिया तू बाड़ू, काहे कि वो तोहर बॉयफ्रेंड बा। जी हाँ सर, डेडलाइन के हिसाब से तो वक्त खत्म हो गई। अब बस ये देखे के बाद कि आगे का होगी। वो लोग हमसे कहले रहले कि राधिका के ढूंढा, ओकरा ढूंढला के बाद का करे के बाद इना बतौले रहले हमनी के। हाँ ना अजीब बात। सबसे पहले हमने वो विजय के ढूंढे के होगी और ओकरा से वो कनस्तर लेवे के होगी। आप अब कैसे फील कर रहा है? तनी ब्रीदिंग में प्रॉब्लम है और कबो कबो अंधेरा छा जाला आँख के सामने। सर आप टेंशन मत ली, हमने कोशिश कर रहल बानी, अब ठीक हो जाए। शायद खूनी के अब तक राधिका मिल गई होगी, बाकी यहाँ प्लेन पे जौन खूनी है वो अभी नहीं के मिला। सर हमने सारा पैसेंजर्स के सामान चेक कर लेनी, सर हमने के कुछ ना मिलल। कुछ ना मिलल? ऐसा कैसे? शायद कहीं छुपा दे ले होगी। सर कहाँ छिपा सकेला? प्लेन के लेबोरेटरी में चेक करा। हम चेक करता नहीं। गैलरी में देखा। कहाँ बा तोहर आशिक? ओ तोहर बॉयफ्रेंड? हम नहीं की जानत। तो के सब मालूम बा? तो के ये भी मालूम बा कि विजय वो कनस्तर कहाँ छिपैले बा? विजय वो कैनिस्टर डिस्ट्रॉय करते ले बा। झूठ, एकदम झूठ। वो कनस्तर डिस्ट्रॉय कर ही ना सकेला। काहे ना कर सकेला? तू सब लोग मासूम लोगन की जिंदगी बर्बाद करे चाहेला ना, ए खातिर कैलस हुआ ऐसन। हम कहले रहनी ना, तू सब जाने लू। अगर अपन खैर चाहतिया तब बतावा कहाँ बा विजय? एक बार बोल देनी ना, हमके नहीं खे पता। तू अपना आपके बहुते चालाक समझेला ना। देख तोहार चालाकी सबू निकाल के रख देलस। बेवकूफ लेकी, वो कोनो संत नहीं खे। वो कनस्तर बेच के पैसा लेके गायब हो जाई। बतावा कहाँ बाऊ? हमके पता बा तू दोनों ऐसे मुंह ना खोलबू। बाकी हमरा पास एगो तरीका बा मुंह खुलवावे की। दिखावत है। बता भाई कहा वो केमिकल हा जौन कनस्तर में है। ऐसे इंसान के मौत धीरे धीरे बहुत तड़प के होके। मालूम है कैसे असर करेला शरीर पे? हम दिखावता नहीं। का करल बड़ा तू ही? सबसे पहले कर इस्तेमाल तो हर बहन पे कर। तू खुदे देखा कैसे तड़प के मरेली। देखा, रुक जा, छोड़ा हमरा के, हम मरे ना चाहता नहीं। सही बात अपन बहन के समझावा। रुक जा, बता रहल बानी हम।
पंकज, राधिका रोकर बहन। ओह नो। सर ये लोग राधिका के जरिए विजय तक पहुंच जाइए और वो कैनिस्टर के जरिए तबाही मचा दी है सर। ये लोग से पहले हमने के विजय तक पहुंचने पड़ी। सर ये घड़ी तो पता भी नहीं कि विजय कहाँ है। हमने विजय तक कैसे पहुंचा? इस जगह के तलाशी ला, शायद कोनो क्लू मिल जाए विजय के बारे में। सर ये फाइल मिलल बा, वहाँ पर छिपा के रखल रहल। एकरा में तो ये कंपनीज के नाम लिखल बा। 2-3 गो क्रॉस मारल बा और तीसरा जेड फार्मास्यूटिकल्स। सर कहीं विजय उनाव एजेंट ई कंपनी के बेचे के कोशिश तो ना कर रहल? हो सकेला इस जेड फार्मास्यूटिकल के साथ विजय के डील तय हो गए होके और यही सब बाकी कंपनीज में क्रॉस मार दिल गए होके। तनी पता करे इस जेड फार्मास्यूटिकल्स के मालिक के है। सर ये कंपनी के मालिक रईस इंडस्ट्रियलिस्ट अनमोल कुमार बा। ये अनमोल कुमार के लोकेशन ट्रैक करा, पता करा कि कहाँ बा। एकरा जरूर मालूम होके कि विजय ए वक्त बा कहाँ। सर लेबोरेटरी से मिलल बा। जब यहाँ अफरा तफरी मचल रही, छिपा दिले होगी सीसीटीवी। सर ये 3 लोग ये एरिया में आयल रहले। आप अंधेरा में न रखी, जे भी कुछ बात साफ साफ बताएंगे। ये तू है इस सब के पीछे? व्हाट? काहे खून कर रहा लोगन के? अरे हम का कहले बानी? का कहलस? 3 लोगन के खून कैले बा तू? अरे का कहता नहीं आप? का कहता नहीं? बिहेव योरसेल्फ मिस्टर। छोड़ा हमके। चल बैठा। अरे का बैठ जा। मत दई है एकरा के। हाँ, अच्छा ना कर रहा बाड़े आप लोग। चुप। नीचे जाके सब पता चली तोरा के। सर सिचुएशन इज अंडर कंट्रोल सर। खूनी पकड़ा गइल बा। बाकी सर हमने के एगो इमरजेंसी लैंडिंग करे के होखी। सीआईडी ऑफिसर अभिजीत के तबीयत बहुत खराब हो गइल बा। हम अपन प्रॉमिस पूरा करनी। Ealing, sir. Thank you. This is all yours. ठीक बा? आपके माल बेच के बहुत अच्छा लगा। वैसे क्या करें आप? हम लोग बिजनेसमैन बानी। खून खराबा में विश्वास ना करेंगे। ऐसे अब्रॉड में कोनो अच्छा सा पार्टी देख के बेच दे। बस वेरी गुड। जर्मनी $1 मिलियन में। गुड, वेरी गुड, थैंक यू वेरी मच। इतना भी का जल्दी है विजय बाबू? हमरे बिना ही सौदेबाजी कर ले। गलत बात है। केहू भी अपन जगह से ना हिली। जे जहाँ पे बा उजे खड़ा रही। खेल खत्म। डॉक्टर साहब, अभिजीत के हालत कैसन बा अभी? इट्स क्रिटिकल। नर्व एजेंट तेजी से असर कर रहा है। इनके खून में शामिल हो चुका है। मतलब वो नर्व एजेंट अभिजीत के शरीर में केहू इंजेक्ट के लिए बका? ना, इन नर्व एजेंट स्किन के डायरेक्ट कांटेक्ट में आइला से फैलल है। ये कोनो भी मीडियम हो सकेला। हैंडकरचीफ, ग्लव्स, टाउल या टिश्यू पेपर। हाँ? कोनी? अरे कुछ ना, रिलैक्स। खूनी पकड़ल गइल बा। डॉक्टर करिश्मा। हाँ? एक मिनट। का बोला अभिजीत?
डॉक्टर करिश्मा कौन है डॉक्टर करिश्मा? ये डॉक्टर करिश्मा के यहाँ? करिश्मा अभी यहीं पर तो रहे हो? सर हम ओकरा वो डायरेक्शन में जात देखनी। वो तरफ इनकरा हॉस्पिटल लेके जा जल्दी। जी सर। हाँ हाँ चलो चलो जल्दी। डॉक्टर करिश्मा, हाँ बोला कहाँ है कैला तू लोग ऐसा? ज्यादा पैसा कमाए के लालच में हम लोग नव एजेंट बने नी और ओके ऊंचा दाम में बेचे चाहत रहनी। बाहर के कुछ पार्टी रहे जो हमनी के माल खरीदे के चाहते रहे। जब बाहर के पार्टी माल खरीदे खातिर तैयार रहल तब फिर लोगन के मारे के का जरूरत रहल? माल तो हमने तब बेचती जब हमनी के पास माल होकर। हमने के आदमी विजय हमनी से गद्दारी करके हमारा माल चुरा ले रहे। और यही खातिर विजय के गर्लफ्रेंड के पिक्चर हमने आप तक पहुंचाई नहीं। विजय के गर्लफ्रेंड के फोटो हमने तक भेजे खातिर सब ड्रामा कैले तू लोग? नो सर, फोटो तो हमने आप तक डायरेक्ट पहुंचा सकत रहनी। हमने इतना बड़ा ड्रामा खाली यही से कहनी ताकि हमने के माल के फ्री में पब्लिसिटी हो जाए और इंटरनेशनल मार्केट में वेंडर्स के ही पता चल जाए कि ये कितना खतरनाक है। और साथ साथ विजय के पता लग जावे और तू लोगन के माल वापस मिल जावे हैं? खाली पैसा के लालच खातिर तू लोग ही जहर बेचला है? लोगन के जान के खिलौना समझ ले बड़ा? तू लोग एक बार भी ना सोचला है कि अगर चपेट में तो हार आपन भी के हुआ सकेला? हाँ, शर्म आवे के चाहिए तू लोगन के। अब जेल में बैठिया जिंदगी भर सलाखन के पीछे।